धरती धनी ईअं हलिया विया ॼण हितां जा हुया ई कोन। हा दाजीवण, तूं सही पियो चईं। कहर पवे इन्हनि घोरनि खे जन असांजे मोहबतुनि में ज़हर भरिया संग पोखिया ऐं धरती धनी वीचारा हिंदू पंहिंजी सिंधुड़ी छॾियूं हलिया विया। दादा जे खूह ते झेड़ो थो हले उहो बि त काका रेवा चंद जो आहे न। उन सां बि मुजेरनि हानिया करे छॾिया। आख़िर हू पंहिंजा बचा बचाए अबाणो देश छॾे हिंद हलियो वियो। 5 सालनि खां न हेॾां को वियो आहे न होॾां को आयो आहे। मूंखे ॾिसो 5 सालनि खां वठी मां पंहिंजे ॾोहिटीअ सां बि न मिलियो। हीउ कहिड़ो कलूर आहे। हा दादा, विढ़नि सान ऐं लताड़जनि बूढ़ा जहिड़ो मुजेरनि जो ऐं मरूं असीं। घिटी ट्रप त मौत, न मिटनि माइटनि सां मिलण, न को वास्तो न तालुकदारी। ही बि का ज़िंदगी आहे। ॻोठ हिकु सोबे अधु हथ। सोढल पुट, आउं सुभाणे इहे खूनी दंग ख़तमु कंदुसि। सिज उभरण सां आउं पंहिंजे ॾोहिटीअ सां मिलण ज़रूरु वेंदुसि। न दाजीवण न, ईअं न कजांइ। हू ॿई धुरियूं बेरहम आहिनि, मारे विझंदई। हा दादा, ओॾां न वञजांइ न त मारिजी वेंदे। जेको थियणो हूंदो न मां पंहिंजे क़िस्मत ॾांहुं भाईंदुसि। दादा, हिन घिटीअ तां केतिरा माण्हू मुआ आहिनि, ॻणिया अथी? बसि मूं चई छॾियो न, मां पंहिंजे ॾोहिटीअ सां मिलण ज़रूरु वेंदुसि। मारे छॾींदा न, पर इहा ॾाढाई आउं ज़रूरु ख़तमु कंदुसि। वरी ज़ुल्म थींदो, इहा बाहि ॿीहर भड़की पवंदी। आउं राज दयाणी आहियां, एतिरो ज़रूरु चवंदसि त इहो चङो की नथो लॻे। मोरा, जॾहिं रत रत जो वेरी थी वेंदो आहे न त दंग त अची वेंदा आहिनि। आजाई तव्हां हिन ॻाल्हि खे न चोरियो। असां हाणे ॾुखियनि रस्तनि ते पहुची चुका आहियूं। पर आउं नथी चाहियां त पंहिंजा नसल ख़तम थी वञनि। इन फ़साद जी पुॼाणी कयो, इहा दुश्मनी जी बाहि विसायो। न मोरा, हाणे वापसीअ जी वराणी कोन थींदी, पर इन सतावे वारनि जी पुॼाणी थींदी। रेवा चंद जे खूह ते बहिराप वारा सोभ जूं मोड़ूं ॿुधियूं अचनि। इहो ॾींहुं असांजे लाइ मरण बराबरि आहे भाॼाई। हली अची था, तूं हिन सां न ॻाल्हाए। अच। तूं कॾहिं न सम्झंदे हमीर, असीं त रुना आहियूं, पर हाणे वारी जूं पिटूं बि रोअंदियूं। चाचा साईं, ख़बर ॿुधी अथव? ॻाल्हि कर साजन। सुभाणे पूरो जीवन असांजी घिटी टपी पंहिंजी ॾोहिटीअ सां हेॾा मिलण पियो अचे। राति खां वठी मुंहिंजा हथ बि ख़ारिश पिया कनि। हूअं बि घणा ॾींहं थिया आहिनि। अमीर जे पाड़े जो रत लाहे वहायो। चइबो त इहो पुराणो जीवन टक टपी पंहिंजी ॾोहिटीअ सां मिलण हेॾा ई। अदा साईं, ईअं हरगिज़ न थींदो। जे थियो बि त पोरो मारियो वेंदो ऐं जेके लाश खणंदा न, ख़ैर तिन जो बि न हूंदो। मूंखे लॻे थो त इहा हमीर वारनि जी चुर्चा आहे, पर खटियो न खाईंदा। इहो सॼो हिसाब हाणे थींदो। फ़ैसिले जी भञ कड़ी दुश्मन जे घर टपण ते मजबूर कंदी ऐं पोइ रोकजो न। आख़िर
आखिरी धमाल तो थियणी आहे न। हू बचन या असां मिठो खूह ऐं ज़मीन उन्हनि जी जंहिं ते 5 सालनि खां जहिड़ो जुटियल आहे। अमीर एतिरा माण्हू माराए चुको आहे, पोइ बि होॾ तां नथो लहे। हा अदा, पोइ असां बीहण वारा कोन हूंदासीं, उहो होॾ हुननि जो लाहिणो आहे। असांजा बि घटि न आहिनि पर हू अञा बि सरसी में आहिनि। सुभाणे हिसाब बराबर थींदो। ऐं ॿुधो, घटि नाहे करणी। वावेला हूंदी ॻोठ जूं इटियूं न लिवियूं न त मुंहिंजो नालो साजन आहे। जेकर इहा ॻाल्हि आहे ऐं ज़िक्र हाणे था कयो, ईअं सम्झ त इहो हमीर खान जी पग में कारीगर विहारणो आहे। अदा साईं, मुंहिंजो नालो चीतो आहे, चीतो। ऐं मुंहिंजी ड्रोण ॾिसी चङनि भलनि जो साह सुकी वेंदो आहे। कुराड़े जीवन जी विख जेकॾहिं हुननि ना वधी त हू मारे छॾींदा सदा। पोइ त का ख़बर ई नाहे केतिरो नुक़सान थिए। पुराणी सदीअ जो पोढ़ो माण्हू उसूल जे घोड़े ते चढ़ी दुश्मननि जी पिंजोड़ में फासंदो त मारिजी वेंदो। अदा साईं, जेकर हुननि अंग बराबर कयो त ही चीतो पंहिंजे जनाज़ खे बाहि ॼराए छॾींदो। इहा मुंहिंजी वसियत अथव। हुन खां अॻु जो बाहि भड़के ऐं वेढ़ा सड़नि, ॾाढे जीवन खे रोकणो पवंदो, न त वणनि जा गेरा बि मरी वेंदा। सीता, सुभाणे तुंहिंजी ड्रोड़ जी भेट आहे, न रुगो जीवन जे मौत लाइ पर सतावे वारा लाशनि जो अंग असां सां बराबर न कनि। अदा, मुंहिंजो नालो चीतो आहे। जेकर हुननि खे कोहे दूर पोइ त न रहायो, मुंहिंजो नालो चीते में वटाए गिदड़ रखी छॾिजो। मूंखे यकीन आहे त तूं मुंहिंजो मान मथां रखंदे। सोडल कर थियो। छा थियो? ख़ैर त आहे? उथ मथे सोडल, ॾाढो जीवन सताबे वारनि ना पंहिंजी ॾोहिटी सां मिलण थो वञे। छा? ॾाढो जीवन सताबे वारा न थो वञे? रोक ॾाॾे खे, न त मारिजी वेंदो। न, ईअं कॾहिं बि न थींदो। अच मूंसां।
भागते लो तो जाए दादा जीवन मां चोय को मौत पाके दादा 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 सताबा तव्हां जेको सिज खे रत सां रंगियो आहे उन जी तपिश में तव्हांजा नसुल थड़ंदा इंसाननि जा सला पैदा कोन कंदा असांजो हिसाब बराबर थियो रेवाचंद जे खूह जो हिसाब बाक़ी आहे सताबा जेको पलांद जो सिलसिलो शुरू आहे उहो क़यामत ताईं ख़त्म कोन थींदो हिन ई खिटीअ में ख़त्म थींदो जॾहिं तव्हांजे सिरनि सां कब्रिस्तान जी छाती मोकली थींदी ही छा थी रहियो आहे ही ज़ुल्म आहे अड़े अवां जी दुश्मनी में बेकसूर माण्हू था मरनि ही त हिकु ॻोठ आहे पर 7 ॻोठ मरनि त मरी वञे जेकॾहिं तव्हां सोटरनि जी दुश्मनी आहे त तव्हां तू बदू उड़ो बेगुनाह माण्हू छो था मारियो लाखा हाणे भले हज़ारे मरनि पर ही दुश्मनी कॾहिं बि ख़त्म न आहे थियणी ऐं नथो मञा हिन वेर खे हिन दिलेरीअ खे जेकॾहिं तव्हां एतिरा दिलेर आहियो त हीअ बंदूक मां विच घिटी में थो चलायां तव्हां मां हिकु हेॾा जेको अॻ में टोड़ी बंदूक खणंदो बाज़ी उनजी उहो ई तव्हां मां ॾाढो मुड़ुसु असीं हर बाज़ी मौत जी खेॾण लाइ तयारु आहियूं इहो बि शौक़ु पूरो कयो त पोइ इहो तमाशो पूरो ॻोठ ॾिसंदो सताबा तव्हां गणती न कयो चाचा साईं जेको बि आयो हिते ई मारियो वेंदो सीता अॼु तुंहिंजी रफ़्तार जी भेट जेकॾहिं मुंहिंजो भाउ आहीं त दुश्मन खे चीरे पाए वापसि अचिजांइ अदा साईं दुआ खपे तुंहिंजी हिन चीते जी रफ़्तार गोलीअ खां बि वधीक हूंदी जेकॾहिं ईअं न थिए त मूं ते फायर करे छॾिजांइ फैसले जा अंग मां थो गणियां 1 2 3 था कंहिंजो खून थो वहाए सॼी सोट जो अज़ल खां वठी रत जो वेरी रहियो आहे अॼु बंदूक फिटी करे सॼण न मारण जी रीत कायम कर वेर छॾे अमन जो भाकुर पाए सीता फायर कर खत्म कर हिनखे देर न कर सीता देर न कर ॾिसी छा थो सोची छा थो मां चवां थो हलाए गोली अजन मां खटे न फासी तोखे थो जा पर थोरो सबक सिखो हो त असां दुश्मन खे बि माफ़ करे सघूं था
तू भली माफ कर चीता, पर असी माफ करने वाला नहीं हूँ। हथ रोक रे। सताबा, तुझी रगुन में जेको गंदो रत भरजियो आ, अजो रत कढी पंहिंजे खानदान के साफ कंदुसि। मां त रोज़ाना सुर्खी कजल तुझे करे कंदी आहियां। ऐं तुझियूं ॻाल्हियूं वगरनि सां। सुठ साहिबी, कांग ख़ुशीअ जी लात नथो लॻे। मां छा कयां? दादला, तूं सही पियो चवीं। पंहिंजनि जा वेर ॾिसी तहक बि रुसी विया आहिनि। ही हिकु ॻोठ हिसनि में विरहाइजी वियो आहे साहिबी। का बि ख़ुशी नाहे। मां तोखे कीअं पिरी चवां? तूं न चव, पर आउं तोखे पिरी चवंदसि, छो जो मुंहिंजी तोसां दिलि जो आहे। को दोध त नाहे न? सच ॻाल्हाई आहे। कंहिंसां दोध कंदसि? पंहिंजे दादले सां, जंहिंसां नंढपण खां दिलि जो वापारु थियल आहे। असांखे मारण अचनि पिया। उथ साहिबी, उथ। सोडल, हिननि खे बचाइणो आहे, न त हू साहिबी ऐं दादले खे मारे छॾींदा। अचला खा। हिते बीह रहो। मता दादले खे कुझु कयो अथव? ही तव्हां छा पिया कयो? टोटल मुंहिंजी सदा में असां सां खट न आहे कई। अॼु परे थी वञो त अॼु दुश्मन जे घर में मातम करायूं। न पको, इंसानियत अञा आहे। असां ईअं करणु कॾहिं बि कोन ॾींदासीं। दादरा, तव्हां हलिया वञो। ही छा करे छॾियो सोठल? छॾियो आहे तिन्हनि खे सबक ॾियूं हा। मुझे इनखे एहसास थे। इहो हल न आहे। मोहब्बत जो सॻो ई खंजर खे कटे सघे थो। वञो, हाणे तव्हां वञो। पानी ते जहिड़ो मुनासिब न आहे हमीर। ॻोठ खे केतिरो नुक़सान पवो आहे। शमीर, तारीख़ जा वर्क उथलाए ॾिसंदे त झेड़ो हमेशह पाणीअ ते थियो आहे। पोइ उहा नदी हुजे, सिंधु दरिया हुजे, कंत हितां कपजनि या हुतां, जंग त पाणीअ जी आहे न। कहिड़ो फ़ाइदो न ॻाल्हियुनि सां। ये दुश्मनीअ जा ओथर आहिनि जेके ॻोठ जे मथां कॾहिं बि न हटंदा। जेसीं ताईं हिकु धुर जी उजाणी न थी थी
तव्हीं सम्झो छो नथा आऊं त ॿिन्हिनि जो दोस्त बणिजी आयो आहियां सॼणनि वारी अमन जी कोठ खणी आयो आहियां तव्हीं विच में न अचो त बहितर आहे ही जहिड़ो कॾहिं बि कोन खोटंदो हा हरगिज़ कोन खोटंदो बाक़ी कुझु शर्त आहिनि थी सघे थो पोइ ख़तमु थिए बस रुगो रिवाज चंद जे खूह खे सता बियारा लिखी ॾियनि जहिड़ो ई ख़तमु बाक़ी रुक तरत कॾहिं न धोपबो ईअं सम्झंदासीं नसुलनि जो छेड़ो आहे आऊं सताबे वारनि सां मिलां थो ऐं मूंखे यकीन आहे हू मुंहिंजी इज़त रखंदा ऐं हा इहो बि ॿुधाए छॾिजानि त कुराड़े जीवन जे खून जो हिसाब चोण ते वठंदासूं न त पोइ हर कंहिंजा पेचरा खुलियल आहिनि आऊं ज़ोर ॾेई ॾिसां थो मन मञे विझनि किथे तू मूमल तो नहीं काके सामाने दी जी साईं आऊं मूमल आहियां यो साईं सरकार आऊं खे पसंद ना है तव्हीं असांजा मुजेरी आहियो त पोइ छा मुजेरी आसमान त लथाइनि छा हा हथ छो खई ॻाल्हि कर हैदर साईं वरी साईं